तोहरे दिल के बतिया मनवा जान ले लेबा तो धनिया बनबू कनिया दिलवा दुल्हन मान ले लेबा। तो बुझ जाए कि हमारा उनका से प्यार हो गइल बा। जोर के कहत बानी इतना शक्ति बाबा ते गलवा दो कि हमारा जान से एक बार मिलवा दो। हाँ तो जदि हमार बन जाई उ मेहरारू तारा के दे में वो खारा मुर्गा और 2 बोतल दारू। का हो का हाल बा? हिरोवे होई प्रणाम प्रणाम। हम तो जानी कि हमार लेसवल ने में आ गइल बा। हाँ तो बाबा ते गलवा ई 5G के जमाना में 6G के वर्जन हो गई। हम 2 बोतल दारू एगो मुर्गा के का कहनी हमरा साक्षात दर्शन हो गई। माने अलबोत अब खार भइल बा प्यार के या तू है ना घूमो तारू लड़का उठवाली मार के। हैं प्यार में पड़ के कह जन प्यारी महीना में चाहिए 2000 के साड़ी। अच्छा बतावा तू का करेला? हाँ तो तनी गोर खाम लो कि पढ़ाई में रहे मेहनत तो पढ़े नहीं पोईनी कि पढ़ाई में रहे मेहनत तो पढ़े नहीं पोईनी अब पैसा के जब जरूरत भइल तब बेचता नहीं खइनी। तो का तू खैली बेचेला? हाँ तो हम कहाँ जे भईनी पता लागल बा कि तू बेचेला खैनी। अरे ना ना हमार तो एगो बा दोसर काम आ गांव भर में घूम घूम के बेचे नी चिनिया बेदा। हाँ हाँ तो ई बात सुन के तारा काहे धइले बा बेचैनी? हम दिन भर में 2 घंटे बेचैनी खइनी। हाँ हाँ तो तू बिजनेसमैन बाड़ा। तब तक पक्का शादी तहरे से सेट बा। शादी पक्का बा। अब पछतावा मत हाथ के मोलो आ फाटल कपड़ा पहनो आ झालदी से बरियाते चलो। हाँ